आप जम्मो संगवारी मन ला आज बिहन के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो, आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त आज सबसे पहले गणेश भगवान की जय, काबर कि आज गणेश चौथ हे। त आप मन ला अउ आप मन के घर परिवार ला, मोर घर परिवार अउ मोर डहर ले गणेश चौथ के गाड़ा गाड़ा बधाई। अउ गणेश भगवान से यही विनती करत हूँ कि आप मन ला, सब झन ला, जितका झी मोर चैनल ला देखथा, तेन सबे झन ला भगवान गणेश बढ़िया बुद्धि दे अउ आप मन के घर दुआर ला कुशल मंगल रखे। काबर कि जब तक बुद्धि तो सबे के पास रथे संगवारी हो, लेकिन सद्बुद्धि नहीं रही तब तक कुछ काम के नहीं आए। अगर बढ़िया बुद्धि रथे त मतलब कुछ भी काम ह बने होथे। मोर जहाँ सद्बुद्धि रथे त मैं ह आज ये ब्लॉग नहीं बनात हूँ, आज कोई दूसरे जगह रथे सरकारी नौकरी वगैरह में। त संगवारी हो, कल आप मन के गांव तरफ पानी गिरिस के नहीं रथिया? अउ का बोलथे, कल गणेश बैठारा आप मन के गांव तरफ, मतलब कल गणेश चौथ मनाया कि आज मनावत हा? हमर गांव तो आज गणेश बैठारही, गणेश चौथ मनाही। त कोन कोन मन गणेश भगवान के उपास रथा? मैं तो पहले रहत रहेंव, लेकिन अब नहीं रहूँ। पता नहीं, मोला अब भूख नहीं सहाय। अब रहेच म काबर नहीं सकाथे, लेकिन भूख नहीं सहाय। मतलब थोड़ा बहुत लगभग 10, 11, 12 अइसने तक सहाही, तहाँ फिर भूख लग जथे। काम बूता करहूँ कि नहीं करहूँ, त होले काम बूता करहूँ त तो अउ जल्दी ले भूख लग जथे। त आप मन उपास रथा कि नहीं रहा, अउ आप मन के गांव म गणेश बैठारत ह कि नहीं बैठारत ह? अभी तो हमर गांव डहर बढ़िया बादर हर इंजोर दिखत हे, मतलब वो कोठी बादर नहीं दिखत हे। पता नहीं दिन मान के तो मतलब इसने बढ़िया इंजोर करत हे, घाम करत हे, तहाँ फिर संझौती होथे, तहाँ पानी गिरे ला चालू होथे। त आप मन के गांव तरफ अभी कइसना मौसम हवे? त संगी हो, आज दे फेर आहन संगी साथ अति दिन मा कपड़ा दुकान। त देख सकत ह दे दुनो झी लाल लाल रंग के टी शर्ट ले हन। त कइसना जचथे आप हम दुनो मा, मोर संगी अउ मोर मा, कमेंट मा जरूर बतइहा, बढ़िया दिखत हन कि नहीं दिखत हन, कि दूसरे रंग के लेन कि दूसरे डिजाइन के लेन। अगली बार लेबो त आका। के कुर्ता मा बढ़िया दिखथन, फुल बाही के हाफ वाले। अब अभी तो नीचे बर नहीं लेवत हन, मतलब लोअर, एहा जुन्हेच ला पिहरम। देख सकत ह संगवारी हो, एहर केंदा गांव के खाल्हे पारा के गणेश भगवान हे। त एक ठी बड़का हवे अउ एक ठी हवे दे, मतलब दू ठो हवे, छोटे छोटे हवे। कतका सुग्घर दिखत हे अभी, जबकि मतलब पूजा पाठ नहीं होए हे त एखर सुंदरता ह जब पूजा पाठ हो जही अउ चेहरा ह दिखही त देखिया। अभी हमन थोड़ा काम से अउरे डहर जात हन, जब पूजा पाठ होही त फेर आबो, त आप मन ला देखाहूँ। तब तक के इंतजार करत रहिहा। कहाँ ले लाहा गा गणेश ला? बिलासपुर। हाँ, बिलासपुर ले लाहे। अउ कितना कीमत के? 10,000 के लाहे। लगभग इहाँ ले बिलासपुर ह 50-60 किलोमीटर दूरिहा हवे। 65 किलोमीटर। अउ अगल बगल म शायद रिद्धि सिद्धि बैठे हवे। त संगवारी हो, अभी हमन आहन, पहली तो गे रहेन महाराज जहाँ कि मतलब चला महाराज पूजा पाठ कर दइहा हमर गणेश स्थापना के। त ओखर बाद एदे सामान ले हन, ओदे पन्नी में रखा होही, आप मन ला हल्का से दिखत होही, मैं इशारा करे हों, ओ जहाँ चाबी माढ़े हे। ए का बोलथे, रंगोली, मतलब चौक हुआ, फूल हुआ बनाए बर, का बोलथे, पंडाल के दुआर म। त आप मन के गांव तरफ इसने दुआर म फूल उल बनात हे कि नहीं? त एदे देख सकत हा, हमर हाथ म नड्डा हवे, आप मन ला खाना होही त आ जावा। देखत हे दू झी खदरा खदरा मन, उपास नहीं हे, मैं उपास हों, मतलब मैं हम वीडियो बनाए बर एला धरे हव। संगवारी हो, आज गणेश चौथी, तेखर ले एदे दीदी हर सेवई बना हवे। त आप मन सेवई खाथा के नहीं, अउ आप मन इसने बनाथा के नहीं कि दूसरे विधि से बनाथा? कितना सुघर दिखत हे। अगर खाना चाहत हो त आ जावा सेवई। अउ एदे मोर भांचा, बड़का भांचा मन करही अकेला रपोट रपोट के खावत हे मछरी तेला। अउ एदे छोटे भांचा मन एदे भात रांधत हवे। तुहर भांचा मन इतके जबड़ रांधथे के नहीं? संगवारी हो, एदे अब बेरा बुड़त हे हमर गांव डहर। त आज आप मन के गांव तरफ पानी गिरिस के नहीं? हमन ए का बोलथे, कुंड बोलथे, तिहाँ तक गिरिस हे पानी ह, मतलब दिखत रहिस हे, लेकिन ए पूरा बस्ती डहर अउ हमर घर ती नहीं गिरिस हे, ओही हले फेर ओ डहर वापस हो गे। त आप मन के गांव तरफ पानी गिरिस के नहीं गिरिस? संगवारी हो, अभी 9 बज के 15 मिनट हो गए हवे समय ह रथिया के। त आप मन ला सुनाई देत होही, बाम्हन महाराज ह पढ़त हे, मतलब पूजा पाठ करत हे हमर गांव के गणेश भगवान जी के। त मैं तो नहीं गे हूँ, मैं हा अभी अपन घर के गली जाहूँ। त आप मन के गांव तरफ अइसने रात हो जथे पूजा पाठ करवात ले कि मतलब दिने मान के पूजा पाठ करवा डारथा, जेन दिन स्थापना करथा तेन दिन। त हमर गांव म अभी होवत हवे।